ज्वजलपा। थौं नेपाल संवत् 1146 दिगात्व चतुर्दशी अथे हे 2083 साउन 2 गते शनिबार। इस्वी संवत् जुलाई 18, 2026 सः दबू साहित्यया न्ह्याकंगु ज्याझ्वः। छिकपिं सकसितं लसकुस यानाच्वना। जि ज्याझ्वः न्ह्याकःमि समाश्री। थौंया ज्याझ्वलय् झीसं चिबाखं च्वमि भाजु रामेश श्रेष्ठजुयात ब्वनातयागु जुल। वय्कःयात लसकुस दु, अथे हे थन झायादीपिं छिकपिं सकसितं नं लसकुस, हानं हाकनं छकः लसकुस याना, लसकुस। रामेश श्रेष्ठजुयात आसन ग्रहणया लागि दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। सुभाय्। आः वय्कःयात स्वांमाः क्वखाकादीत, स्वांमाः क्वखाकाः लसकुस यानादीत जिं थन भाजु कविन्द्रजुयात इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। रामेश श्रेष्ठजु महाकवि गिरिजाप्रसाद जोशीजुयागु थासं सख्वः झायादीगु जुल। वय्कःयात हाकनं छकः लसकुस यानाच्वना। अले झीसं थौं 15पु बाखं न्यनेगु जुइ। व 15पु बाखं चाहिँ झी स्वंगू भाग यानाः न्यनेगु जुइ। वय्कःयात न्हापांगु न्यापु बाखं न्यंकादीत जिं इनाप यानाच्वना। सुभाय्। ज्वजलपा। ज्वजलपा। थौंया थुगु ज्याझ्वलय्, थौंया थुगु सः दबू साहित्यया याकः चिबाखं न्यनेकने ज्याझ्वलय् झायादीपिं छिकपिं सकसितं जि रामेश श्रेष्ठपाखें सक्वपाखें ज्वजलपा, ज्वजलपा। पक्का नं खः। थ्व सः दबू साहित्यपाखें चाहिँ थौंकन्हय् थाय् थासय् यापिं पुंमीतय्त च्वमिपिन्त ब्वनाः वय्कःपिन्सं चिनाखँ, थःगु चिनाखँ, चिबाखं ब्वनाः न्यंकेगु गुगु ज्याझ्वः यानाच्वनादीगु दु, व तसकं च्वछाये बहःगु ज्याझ्वः दु। अथे दु। वय्कःपिनिगु थुगु ज्या झीसं भलसा काये, वय्कःपिनिगु थुगु ज्या गुबलें मदियेमा, मदी धइगु भलसा कासें छिकपिनि सकसितं छकः जिगु पाखें हाकनं लसकुस, अले ज्वजलपा यासें जिं थःगु चिबाखं न्यंके त्यना छिकपिन्त। चिबाखं, थ्व 15पु चिबाखं स्वब्व यानाः चाहिँ थन न्यंकेगु जुइ, न्यापु न्यापु यानाः स्वब्व यानाः न्यंकेगु जुइ छिकपिन्त। अले उकिया निंतिं जिं थन तकं न्हापां छिकपिन्त चिबाखं न्यंके त्यना। थ्व दकलय् न्हापांया चिबाखं, न्हापांगु ब्वया न्हापांगु चिबाखं जिं छिकपिन्त न्यंके त्यना। चिबाखंया छ्यं दु, पित्याःप्वाःया आतंक। देशय् चुनावया हुइना भुइना जुयाच्वन। लिमलाः सुं हे पार्टीया मनूत थःथाय् सालेत अनेक अनेक म्हगस क्यनाच्वन नेता धाःपिन्सं। अले मनूत नं आः छु याये, आः छु याये, कोइकाइले सज्जय्‌पिं सुं हे मदु। फुक्कं खुँ, तर भतिचा म्हो खुम्हसं छम्ह ल्यये हे माल। उमिगु बाध्यता। मखुसा कन्हय् चुनाव सिधय्‌काः वं जितः भोट मयाः धकाः इख याये फु। चुनाव वल, सिधल। आः ल्यं दनि लिच्वःया। छन्हु निन्हु लिपा वइगु लिच्वं फुक्कं धुकुमां जुयाः पियाच्वन। सु त्याइगु जुइ लिच्वः वल। छम्ह नांदंम्ह नेता त्यानं त्यात। फुक्कसिया लँय् वल। त्या र्‍याली जुल। त्याम्ह न्हिला न्हिला सुभाय् फयाच्वन। व नेता त्यात। थौं थःगु ज्याय् व लिमलात। लिच्वः थौं फुक्कं द्यःत द्यां लाः। त्वाःया फुक्कं खिचात द्यां लाः। उमिसं मालाच्वन, जिमि अन्नदाता ग्वः। द्यःत फुक्कसित न्हिं न्हिं दां दक्षिणा छाना जुइमाः वः। सुथय् न्हिनय् बहनी प्यंगू न्यागू पुरिया बिस्कुट इनाः नयेत, इनाः नकीम्ह वः। थौं आकाझाकां तंबलय् उमि नये मखंबलय् उपिं हाला जुल। जिमि नेता चुनावय् त्याना ग्वः, जिमित छु दत? जिपिं धकाः सिकाः आसं त्यात। द्यःत ला सुंक, छाय्‌कि वयात मनूतय्‌सं चा अपाया अंगः दनाः देगः दुने कुनातःगु दु। वइगु सः पिने काये मदु। तर त्वाःया खिचात धाःसा थौं लाथें पाथें उया आतंक न्यंकाच्वन। न्हिच्छिं द्यन, चच्छि उया थ्यने हे मबियाच्वन। पित्याःप्वाःया आतंक उमिसं जक स्यू, मेपिसं छु स्यू? थ्व सिनाज्याया इलय्, थ्व टाइमय् इलय् चाहिँ मनूतय् सिनाज्या याये मखंगु जुयाच्वंगु दु। आः थौंकन्हय् नं अथे हे जुयाच्वंगु दु। व हे सन्दर्भय् जिं थ्व छगू सिनाज्या सम्बन्धी नं चाहिँ छपु चिबाखं च्वयागु दु। व न्यंके त्यना। सिनाः यायेमाःगु ज्या, सिनाज्या। थौं ला वा वइ थें च्वं। द्यने तय्‌काः क्वसि छकः थाहां वनाः कर्गतय् छकः पुलुक्क मिखा वय्‌कल वं। बुँइ पुवाचा बुरा जुइन। पुवाचा स्वला क्यंके मज्यू धइगु, वा हे मवसेंलि छु यायेगु आः? सिनाज्या सिमधःगुलिं वया मन धुकू धुकू मिनाच्वन। आकाझाकां चान्हय् न्ह्यलं चाल। ध्वारारारा वा वःगु जुयाच्वन। वा नं भति भति वःगु मखु, छेँ हे चुइका यंकी ला धइथें च्वंक वयाच्वन। आः छु याये धाधां द्यनेत सनां न्ह्यः हे वःगु मखु। सुथय् द्यः तुइगु हे मखुनि, वया पलाः बुँइ न्ह्यात। सकसियां बुँइ लःजाः। व नं थःगु बुँइ चाःचाः हिलाः स्वत। आच्छा, छु जूगु? द्यां ह्वगनाः लः फुक्कं ग्वयाः वनाच्वन। बल्ल बल्ल छकः वा वःगु नं लः फुक्कं सितिं वन। झसुका तयाः द्यां प्वाः तित। हाकनं लः खने दयाः वल जुइ। छेँय् वल। वा पीत हथाय् पथाय्‌सं ज्यामि माः जुल। सुयां हे लिमलाः। फुक्कसिया लः दु बुँइ, फुक्कसिया वा पीमाःगु दु, सुयां हे लिमलाः। बिचरा व याकःचा, छेँय् जः सुं मदु, निम्ह तिपू जक। उकिसं नं कलाःम्ह बांलाक स्वने मफु। मेपिनि वा पिया हल, वयात आपत जुल। बिचरा व याकःचां छु याये? म्हिगः तक बुँइ लः मदया दुक्क, आः लः दतं ज्या स्वनीपिं मदया दुक्क। वया मनं मन फसं उखँय् थुखँय् मलाक लप्तय् ब्वय्कू थें ब्वयाच्वन। छु यायेगु, छु मयायेगु ब्व। छुं हे सोचे याये मफयाच्वन। बहनी जुल, वया छुं छुं न्हापा न्हापाया खँ लुमना वल। थ्व ल्याय्म्हबलय् गुलि न्ह्यइपु सिनादिया। पासापिं जःलाखःला मुनाः पालंपाः वा प्यू जुइगु। मिस्तय्सं पुवाचा थुं तुं वइबलय् ल्यूनेय् कुज्या यायां तःगाः दय्काः धुबलुंग उकी थ्वयेगु। वं वइत, वं वइत बुलुलहं छ्वाकाः असिया असिया खँ ल्हानाः हाय्केगु। संसार सुख दुने दुने निगू पिने पिने हःधाधां बुँइ ठ्वक्क सिनादियाः म्ये हालेगु। लुमं लुमं वया मन चंचं थाय् हल। अले थःगु मनयात ह्यय्के थें, ह्यय्के कथं मनं मनं खँ ल्हात। बुँ पासापिं नाप वा पी मखंसां छु जुल? छन्हु निन्हु लिपा लासां उमिगु हे ग्वाहालि कयाः थः नं वा पी हे पी नि। थःगु नुगः चिनाः बुलुं न्ह्यः वय्केत व लासा पालय् दुहां वन। प्यला लिपाया सानाज्याया म्हगसय् व लय्तायाच्वन। आः छपु, न्हापांगु ब्वया स्वंगूगु जिं मेगु चिबाखं ब्वनेत्यना। चिबाखंया छ्यं खः, छ्यं हे चिबाखं। जिं स्वयेबलय् चाहिँ थ्व चिबाखं, आः थौंकन्हय् चिबाखं गथे यानाः च्वयेगु, छु यानाः च्वयेगु धकाः चाहिँ मनूतय्सं चाहिँ, मनूतय् असं मजःसे लाःपिं मनूतय्सं जिथाय् मनूतय्त चाहिँ छु याये, छु याये धाइथें जुया चाहिँ अले थथे खः ला चिबाखं धाइगु धकाः जिं व हे सन्दर्भय् चाहिँ थ्व चिबाखं च्वयागु। चिबाखंया छ्यं खः चिबाखं। चिबाखं धयागु गय् यायेगु? वया बाखं च्वये मास्ति वः, तर चिबाखं नं यानाः वया मनय् धौबजि वालाच्वन थौं। सामान्यतया चिबाखं धयागु सामाजिक प्रतिनिधि कथं सटीक रूपं समाजया यथार्थ ब्वइगु जुइ। जःखःया न्हाय्कं जुयेमाः चिबाखं धइगु। मतिना नं दइ, सतिना नं दइ, हिला, ख्वबि, स्वां, सिमा, लकस, जःखःया बाखं नं दयेमाः चिबाखं। आः छु जुइगु जुइ? आच्छाय्, आयागु मचासें थः यःम्हसित ताःई न्ह्यःनिसें पियाच्वंम्ह मतिनामिया विश्वास व वइ मवइया व्याकुलता। छु जू, छु जू, नये हे मास्ति मवः। बुलुं मुखु ब्यना ह्वःगु स्वांया प्रभाव पक्का नं दइ चिबाखनय्। दयेमाः चिबाखनय्। राजनीतिया खँ, व्यंग्यया खँ, रोमान्सया खँ, वियोगया खँ, यथार्थता पक्का नं दइ चिबाखनय्। थथे मनय् तःतं वं त्वःत्वं वन, यःथें तजु। जिं सःथें च्वये धकाः च्वयाच्वना, थःम्हं थौं सःथें। मेपिनि भाय्‌यात हाइ हाइ, थःगु मां भाय्‌यात बाइ बाइ यानाः मनूत मन क्वमसानाच्वंगु थ्व इलय् वं भतिचासां छुं छुं च्वयाः मन क्वसाय्काच्वन। सुभाय्। आः छपु प्यंगूगु चिबाखं न्यंके। थ्व चाहिँ झी सकसिनं चाहिँ नेता धाःपिं फुक्कसित विश्वास यानाः झीसं वय्कःपिन्त विश्वास यानाः भोट तइ, वय्कःपिन्सं चुनाव त्याका वनी। अले जब वय्कःपिं चुनाव त्यानाः चाहिँ थःथःगु थाय् लिनाः चाहिँ झीत लुमंका वनी। अले झी थःथःम्हं तुं चाहिँ, हे, छाय् झीसं वयात चाहिँ भोट बिया धकाः चाहिँ झी पश्चाताप, छगू किसिमं चाहिँ पश्चाताप चाहिँ जुवनी। अले व हे सन्दर्भय् चाहिँ थ्व छपु चिबाखं च्वया। प्रतिगमनया हिस्सेदार छि, जि, झी। जिं सम्पदा संरक्षण याये, तजिलजि ल्यंके, पर्यावरण ल्यंकेया निंतिं वातावरण स्यंके मखु, बुँ पहाड स्यंके मखु, समानताया न्याय याये। वइगु चुनावया इलय्‌या घोषणापत्रं स्वस्वं रामचा थौं त्वलय् चायाच्वन। स्वस्वं हे थःगु हे मिखां ह्वःगःगु त्रिपाल थें प्वाः प्वाः गंगु पहाडत स्वये मालाच्वन। गुम्हस्यां यानाः अन क्लथिङ धाःगु चिजं राज याकाच्वन। थथे याये दइ मखु धकाः धाःसां क्वय्‌लिसे स्वये थ्यंक उमि हे जक मनूत जाः। सुनं नवये फइगु धुंत। समानताया न्याय कासि वन। थःगु कटहया वं हुलुहुं पिया हयाच्वंगु भ्वः खनाः आः धाःसा व झसंग वन। रामचां मनय् तयाच्वन। प्रतिक्रमणया हिस्सेदार वं थःत नं खंकाच्वन। आः थ्व न्हापांगु ब्वया न्यापूगु छपु चिबाखं आः जिं छिकपिन्त न्यंके। चिबाखंया छ्यं दु, सुंहस्याया बाखं। न्ह्याबलें थें नबिनचा थौं नं अफिस सिधय्‌काः छेँय् क्वथाय् थः स्कुलया पासा सृजना नाप खँ ल्हानाच्वन। उपिं दथुइ फुक्कं खँ बिया। अले निम्हं नाप नापं जुयाः ब्वलंपिं। नबिन, छगू खँ धाये ला? धा ले, धायेत नं न्यनेमाःगु ला? अथे मखु, अले वं धाल, स्व ले, जितः छु जू छु जू जू थें जुयाच्वन। गय् ले, छु जुल छन्त? नबिनचां उत्सुक जुल वया खँ न्यनेत। व हे ला धाये मफयाच्वन नि। छ्यं क्वछुनाः सृजनां धाल, स्व, आजतले झी दथुइ छुं खँ मबियागु दु ला? छं जितः छुं धायेत छुकिया अल्ताल? धा ले जितः। जितः नं छंगु खँ न्यनेत हथाय् हे जुल। नबिनया खँ न्यनाः वया भतिचा नुगःयागु सास फाहां वल। अले धाल, स्व ले, यक्व दत मनय् ध्वबजि वालाच्वंगु, तछि तछि न्ह्यः मवः। छुकिं हे मन व मसालाच्वन। हत्तेरी, धा ले, नबिनचां हिमि चायाः धाल, छु खँ गाइँ गुइँ लिकाच्वनागु हो? तंचाय् मते सा नि। तंचाय् दइ मखु खँ ला? ज्यू का, धा ले सा। सृजनां चिसलं न्ववात। जितः छाय् छाय् थौं जितः ययाच्वन छ। छ जिम्ह चिरि थें जुयाच्वन। उबलय् लाक्क हे नबिनचाया कलाः उपिं निम्हसितं च्या तये वल। अले च्या तयाः व पिहां वन। स्व, छं स्यू हे स्यू, जि जिमि कलाःयात गुलि यः। न्हापा नं जिं छन्त धयागु खः, झीगु स्वापू केवल पासा जक खः, नबिनचां धाल। अथे धाये मते ले स्व, बिन्ति, जि छ बिना म्वाये हे फइ मखुत स्व। मखु मखु, अथे जुइ मखु। छं थःत थःम्हं बसय् तयेगु हे बांलाइ। नबिनचां ध्वाथुइक जुल। छु बांलाः, छु बांमलाः का, जितः ला थ्व हे बांलानाच्वन। थथे धाधां तुं। हे, हे, छु यानागु थ्व? ए मिसा, ए मिसा, स्व ले, सृजनां थःगु हिलो थःम्हं किल। याकनं वा, याकनं वा धकाः कलाःम्हय्‌सित नबिनचां सःतः वन। वया छु याये छु याये जुल। हत्तेरिका। कलाःम्ह म्हुतुं जा याकाः ब्वाँइ ब्वाँइ वय्‌कः मेगु क्वथाय् ग्वतुनाच्वन। थ्व चाहिँ अब नकतिनि व कलाःम्हय्‌सिनं चाहिँ क्वथाय् च्या तः वःबलय् चाहिँ वं छकः जक खँ न्यन, वं पूरा खँ मन्यना। अले जब चाहिँ व उखे अब निम्हस्यागु खँ चाहिँ वं ताल, तर पूरा खँ मताया चाहिँ जब उखे वन, वं शंका यानाः चाहिँ वंबलय् चाहिँ उखे चाहिँ व थःथःम्हं चाहिँ पोइजन नयाः चाहिँ उखे चाहिँ व ब्वाँइ ब्वाँइ म्हुतु ब्वाँइ ब्वाँइ वय्‌काः चाहिँ व उखे ग्वतुनाच्वन। रमेशज्यू, यक्व यक्व सुभाय् छितः। आः वय्‌कःया बचा कलं जिं म्हसीका तये। नां रमेश श्रेष्ठ जुल, अथे बाः जगतलाल श्रेष्ठ, मां सूर्यलक्ष्मी श्रेष्ठ, बूदिं 2034 असार 10 गते। अय् धाःबलय् नकतिनि वय्‌कःया ह्याप्पी बर्थडे नं वंगु जुल। थाय् सफू इपाटोल, शंखरापुर नगरपालिका 6, लजिगा अथवा पेसा बनेज्या। शिक्षा स्नातक पब्लिक क्याम्पसं यानादीगु जुल, क्षेत्रपाटी धोबीचौरं। आः हाकनं मेगु न्यापु बाखं वय्‌कःपाखें न्यनेगु जुल। झी समय एकदमै पाबन्दी जूगुलिं छिं चाहिँ बिचय् बिचय् भचा कम, बाखंया बारे चाहिँ भचा कम धयादीत जिं इनाप यानाच्वना। सुभाय्। आः हाकनं जिं निगूगु ब्वया न्हापांगु चिबाखं न्यंके छिकपिन्त। आः थ्व थौंकन्हय् थ्व राजनीतिक परिवेशं यानाः ला छु धाये हला। थौं जिं स्वया उके चाहिँ झन्डै झन्डै प्यपु न्यापु राजनीतिक सम्बन्धी जक हे थ्व चिबाखंत वल। जिं व आः नं छपु अज्याःगु हे चिबाखं न्यंके। चिबाखंया छ्यं दु, झसुका आगतया। निम्ह खिचात दु, एक नम्बरया हरामखुंत। वं वइत, वं वइत खंके हे ज्यूगु मखु। गनं ध्वदुक्क नापलाये हे ज्यूगु मखु। ह्वाउँ ह्वाउँ ग्या ग्या धारां फुक्कं मनूतय्त आतंकित यानाच्वन। उपिं खनाः फुक्कं ग्याये मालाच्वन। दिक्क फुक्कं उपिं खनाः। अच्छा, छु न्यनेमाःगु थ्व? स्वइत हे विश्वास मदु, कुँ हे पत्याः मदु। जू नं गथे जुइगु? उत्तर व दक्षिण नं गुबलें मिले जुइ ला? लः व मि नं गुबलें मिले जुइ फइ ला? तर जुल। सुं नं मनय् मतः थें हे जुल। उपिं लिपा तकया निंतिं खःसां मखुसां आः निं मिले जुल। थः जःखःया थःगु निं साम्राज्य कायम यायेत उपिं मिले जुल। उमित सुनं हे ख्याये फुगु मखु। आः मनूत उपिं गथे यानाः मिले जुल धइगु खँ सीकेत तसकं उत्सुक जुयाच्वन। छुं छुं खँय् थवंथवय् खँ ब्याकल सीकेत हथाय् चायाच्वन। उमित विश्वास ला मदु। थुमिगु सतिनां झीत भिंकी ला अवश्य नं मखु। थ्व कुजातय्सं झीगु भलाइया बारे ला छुं मनय् तइ मखु। अथेसां छु याये, छुं ईया निंतिंसां भतिचा लकस शान्ति जुइ ला धकाः पियाच्वनेगु बाहेक मनूतय्के छुं उपाय नं ला मदु। खिचा, खिचा हे जुइ। थःगु स्वभावं व पिहां वये फइ मखु। अथे जुयाः हे थौं व निम्ह खिचात मिले जुयाः मनूतय्त झन शान्ति मन्त। थः जक नयेत पुलांगु नियम हिलाः न्हूगु नियम दय्केत स्वयाच्वन। बांलाः भिंपिन्त थः जःखः तः हे मतइगु तातुनाः लियाछ्वयेत सनाः हल। मेपिनि नये खं मखं उमित छुं च्यूताः मदु। थः जक गथे यानाः नयेगु स्वयाहल। न्हापा न्हापा थःपिन्सं मेपिन्त गुलित दुःख बियागु खः, व फुक्कं खँ लुमंकं लुमंकं आः उमिसं थुगु अपराधया फाइल गन सुचुकेगु उमिगु ध्याउना हे उति जक जुल। थौं मनूत दिक्क चायाच्वंगु दु। थुमित छुं याये मफयाच्वंगु दु। थौं उपिं पावरय् दु। उमित नवाये मज्यू। लिया लिया हता याइ धकाः थन फुक्कं ग्यानाच्वंगु दु। खः तुं उपिं मिले जूबलय् छगू शर्त नं तःगु जुयाच्वन। निदँ छम्हसिनं मेगु दँतया मेम्हसिनं पारंपा तःधंगु पाः ब्वः इनाबीगु। आः मनूत थ्व स्वदँ व खुला तक थुपिं मिले चले जुयाच्वंसा आः स्वयाः नं झन झीत सास्ती जुइगु जुल धकाः इतिमिति कनाच्वन। पारंपा इमि इनाबीगु ग्वसालं मनूत झसंग वनाच्वन। मनूत लिसें ई नं झसुका तयाच्वन। सुभाय्। आः थ्व निगूगु ब्वया स्वपुगु चिबाखं छपु न्यंके। बाखंया छ्यं दु, अले बौम्ह झसंग वन। बौम्ह झुक्रुं ब्वानाच्वन। वया मनय् घाकुफय् दनाच्वंगु दु। आः छु यायेगु, सुइत छु धायेगु? उखे मांम्हं नं व याये, थ्व याये, छु धाये, छु मधाये जुयाच्वन। निम्ह चिपु सुंक चिनामा खाः थें। अले अमि मचात काय् अले छम्ह म्ह्याय्नं छुं जूगु, छु जूगु धाये फुगु हे मखु, त्वलय् चायाच्वन। म्हिगः तक आनन्दं च्वनाच्वंपिं उपिं थौं थुलि याकनं उमिगु जीवनय् थथे भुखा ब्वइ कल्पना तक हे मयाःगु, छाय्धाःसा न्हापा न्हापा नं थथे अनेक अनेक खँ मजुइगु मखु। अले व खँ अथें बुलुबुं शहरय् दुसुना वनीगु। तर थ्व पालय् थथे मजुल। अले उमिगु जीवनय् थथे छथुं ह्यूपाः वल। म्हिगःया थःगु छेँय् थौं फुक्कं चिजबिज पिने लिकाना बियाः स्वस्वं हे उमिगु छेँ डोजरं घ्वारारारा थुनाः पाता यानाबिल। अले व हे चिजबिजया डोलय् च्वनाः थौं अपिं माचाःछि आशाया भरोसाय् च्वनाच्वन। ठ्याक्क, ठ्याक्क उबलय् हे लाक्क मचा बुद्धिं काय्म्हसिनं न्यन, बा, बा, उखुन्हु थन वंम्ह नेतां ला झीगु छेँय् सुनानं थुने दइ मखु, थुं वःसां वं पने धाःगु मखु ला? बौम्हं छुं हे लिसः मब्यूसें व नेतायात भोट बियागु, वयात विश्वास यानागु लुमंकाच्वन। 30 दँ ति न्ह्यः देश द्वन्द्वय् लानाच्वंबलय् द्वन्द्व पीडित धकाः आः भविष्यय् गुबलें छिमित छुं जुइ मखुत धकाः थ्व खुसि सिलय् थ्व हे नेतातय्सं तये हःगु लुमंका च्वन। बौम्हसिनं छुं हे लिसः मब्यूबलय् काय्म्हं हाकनं धाल, बा, बा, जि नं कन्हय् कंस यक्व ब्वनाः नेता जुइ नि, अले थ्व हे खुसि सिलय् छिकपिन्त छखाः दक्खागु छेँ दनाबी नि। बौम्ह झसंग वन। मखुथें जुइगु जुल, जिमि काय् नेता जुइगु जुल। सुभाय्। आः थ्व निगूगु ब्वया प्यपुगु जिं छपु चिबाखं न्यंके। वाया दुने जाकि दु। छपा हे भुइ नया ब्वलंपिं उपिं, थवंथःया फुक्कं खँ ब्यापिं उपिं, फुक्कसिया मिखा वंपिं उपिं। जिं स्वयेबलय् उपिं निम्ह दथुइ छुं दुगु थें ला मच्वं, तर थौं उपिं उलि मिले जू थें नं मच्वं। धाः ला स्वइत मधाः उमिसं, मनूतय् न्ह्यःने खँ नं ल्हाः, तर जिं स्वये व नं अभिनय जक हे खः निम्ह दथुइ। निम्ह दथुइ छद्वं थाय् काः थें च्वं। उमिसं स्वयेबलय् सुं नं मस्यू धकाः च्वंगु, तर मेपिन्सं मधाःगु जक खः, म्हुतु तमछ्याःगु जक खः, धाये मछाःगु जक खः। यथार्थय् मस्यूपिं सुं मदु, वा मचाःपिं सुं मदु। थ्व खँ उमिसं नं मस्यूगु मखु कि मेपिन्सं सीके धुंकल, तर नं उपिं निम्ह मेपिन्सं मस्यू छु यानाः थौं म्वानाच्वन। थःगु आगं मेपिन्सं सिल धकाः उमिसं बांलाक हे स्यू, तर नं निम्हसिनं मेपिन्सं मस्यू धकाः अभिनय यानाच्वन। थौं इपिं निम्ह दथुइ नतुसतु ला दु, हालखबर न्यनेकने ला दु, तर न्हापा थें मन लःलः मधाः। व खँ निम्हसिनं स्यू। ला व लुसि बुलुहुँ बाबां वनाच्वंगु नं मस्यूगु मखु उमिसं। थौं उपिं दथुइ छगू पखा दं वयाच्वन। व पखाया छगू छगू दतलय् चा, अप्पा गुगु खः, गुकिं व पखा थजाःयाच्वन। व खः वाया दुने जाकि दु। थ्व खँ धाःसा उमिसं वा मचायाच्वन। हाकनं थ्व निगू ब्वया प्यपुगु छपु चिबाखं जिं न्यंके छिकपिन्त। चिबाखंया छ्यं खः पश्चाताप। छकः जंगलय् जंगलया हामा सु जुइगु धइगु खँ वल। न्ह्याथें याःसां मज्यू, न्ह्यागु याःसां मिले मजू, फुक्कं त्वापुकात। फुक्कं थः हे हामा जुइमाःपिं। अन्ततः अन चुनाव हे जुइगु जुल। चुनावया न्हि क्वछित, उम्मेदवार दय्कल। अनया प्राणीत फुक्कं असमञ्जसय् लात, स्वइत ल्यंगु। मुख्य यानाः अन निम्ह प्रतिस्पर्धी बांबांलाःगु खँ छाय्‌पियाः घोषणापत्र ज्वनाः चुनावय् दं वल। झन अलमल जुल जंगलया प्राणीतय्‌त। निम्हसिकं झीसं न्याय फ्वनेगु धइगु हे झीगु ला हि उमित चिचित्याकेत जक हे खः। थ्व याये मखु धइगु प्रतिबद्धता ला व थन मदु। थ्व धुँ व सिंह स्वयां बांलाःपिं व बुद्धि दुपिं मेपिं सु दु? चुनाव जुल। आश्चर्य, अति हे अद्भुत लिप वल। फुक्कं जंगलया प्राणीत जानाः छम्ह गधायात बहुमतं त्याकाबिल। लिच्वः सह यायेगु बाहेक धुँ व सिंहयाके नं मेगु छुं हे उपाय मन्त। नां हे गधा। ला ब्वला लिपा वं स्वइकं सल्लाह मकासें थः मन्त थें यायेगु याना हल। थः बूगु थाय्‌या सम्पदा, संस्कार, रीतिथिति छुकियां हे वास्ता मयासें अनया मि ज्याछिंगु चिजत धमाधम मीगु ज्या याना हल। सुं नं नवाये मज्यू, विरोध याये मज्यू। बहुमतया अहन्तां वं याये ज्यू मज्यू छुं हे बिचाः मयात। बिचरा अनया प्राणीत छु याये, छु याये आः। जुजुं धुँ व सिंहयात तक नं घाँय् नकेगु स्वयाहलं वं उपिं नं सह यायेत बाध्य। छाय्‌धाःसा उमिसं हे थःथःया सह अस्तित्व स्वीकार मयासें अहं भावनां ग्रसित जुयाः उमिगु हे हुनिं त्याःम्ह गधा व। आः न्यादँया लागि फुक्कसिके पस्ताप चायेगु बाहेक मेगु छुं हे उपाय मदु। थ्व निगूगु ब्वया दकलय् लिपांगु न्यागूगु जिं छपु चिबाखं न्यंके हाकनं। चिबाखंया छ्यं दु ह्यूपाः। थन आन्दोलनया छुं हे उपयोगिता मदु। छंगु म्हय् गया थाहां वनीपिं जक दु। छंगु नचागु ज्वःबन अले कचिगु न्ह्यपुया कुतां चुयाः जब उपिं च्वय् थ्यनी, छं खिचा ला ध्वचा ला जुइ। अकिं छ आन्दोलनय् वने धाये मते बाबु। छाय् बा, छिं हे धयादियागु मखु ला? फुक्कसित बरोबर न्याय दयेमाः, हक दयेमाः। छिं च्वयादीगु कविताय् छिं थथे हे सः थ्वय्‌काः च्वयादीगु मखु ला? रामचाकाय् न्ह्यसः तल। रामचित छु धाये छु मधाये जुल। वं स्यू, थ्व ल्याय्म्हत पनां फइ मखुत आः। उपिं थःगु जेनेरेसन स्वयां 10 दँय् एडभान्स, तर व्यवहारय् थः स्वयां 20 दँय् नली तिनि उपिं। तर नं वं पने मफु। वं जा हे जुयाः नं थः काय्‌यात अले केवल थुलि जक हे धाल। थन यक्व क्रान्ति अले आन्दोलन जूगु दु, देशया ह्यूपाःया निंतिं। छिमि अबुया ताकत दुसा जितः स्याः, तर अराजक व्यवस्था विरुद्ध नवायेगु त्वःते मखु धकाः राणाकालय् प्यम्ह छथें जाःपिं नचापिं प्यम्ह ल्याय्म्हत शहीद जूगु इतिहास दु। 7 सालं वःगु प्रजातन्त्रय् 17 सालय् तत्कालीन शासकं कू यानाः हाकनं 46 सालय् उलिमछि मनू सिना हःगु प्रजातन्त्र गय् जुयाः असफल जुयाः माओवादीं जनयुद्ध सुरु यात। सीकि छं। 10 दँया दुने 17 द्वँ मनू स्यानाः क्वचाःगु राज्य व विद्रोहीया सम्झौता गुलि जक छन्त जितः झंगः लात, स्यू ला छं? देशय् छु छु जुल वाःचाः ला छं? लुँ बू ह्वःगु झीगु स्वनिगलय् तुति चप्पल न्ह्याना वयाः थःगु स्वार्थया निंतिं झी हे तताकेहेँपिन्त यय्‌काः इहिबाः यानाः थः सुलय्‌गु थाय् दय्‌काः थौं थः सुख शैलय् लय्‌तायाः व हे थाय्‌यात हेला यानाः झीत गथे पितिना नयेत स्वल, वाःचाः ला छं? न्ह्याक्व धाःसां थःगु अति उपदेश मन्यनीगु थ्व ल्याय्म्ह सुया जोश अले आवेगयात रामचां पने हे मफुत थौं। आन्दोलन जुल। अहंकारी शासकं यक्व मस्त स्यात। उकिया तमं कन्हय् कुन्हु झन हे देश छगुलिं मिच्यात। म्हिगः तक थःमिसं छु याये फइ धकाः थुइकेगुपिं नेतात फुक्कं बिस्युं बिस्युं जुल। गन गन सु वन? न्हूम्ह सरकार वल। न्हूम्ह सरकारं पक्का नं छुं याना क्यनी धइगु जनताया विश्वास। तर देय्‌या कानूनया न्ह्यःने थ्व सरकार नं न्ह्यःने चाकुमरि प्वः न्हिच्‍याकाः ल्यूने त्वःताक्क ल्हाः थिनातःम्ह मनूया अवस्था थें जक हे जुल। थुलिमछि मनूतय् हि हिं प्याःगु थ्व ईया ह्यूपाः खं खं थौं रामचा अले वया काय् हि मि चायाच्वन। आन्दोलनयात छु धाये, छु नाम बिये जुयाच्वन। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। आः हाकनं वय्‌कःया म्हसीका त्यना जुइ। ज्यासना नेवाः देय् दबू सखू क्वचाय् नकू। अथे न्हूदँ समारोह समिति 1146 सक्वया छ्याञ्जे, इपाटोल टोल सुधार तथा संरक्षण समितिया वर्तमान न्वकू, अथे तरेली साहित्य प्रतिष्ठानया मू दुजः। वय्‌कःया विधा जुल चिनाखँ, हाइकु, चिबाखं, मुक्तक, विशेष यानाः वय्‌कलं चाहिँ नेपाल भाषाय् च्वयादीगु जुल। वय्‌कः टेबल टेनिसय् नं पोख्त जुयादीगु थन खनेदत। अथे साहित्य ख्यलय् सहभागिता, नेपाल भाषा साहित्य थः मुंज्या ख्वप, गिरिजाप्रसाद लुमन्ति प्रतिष्ठान सक्व, नेपाल भाषा चिबाखं साहित्य यल, अथे अक्षर मार्ग पनौती चक्रपाणि साहित्य प्रतिष्ठान, तरेली साहित्य प्रतिष्ठान सक्व, थीथी थासय् रचना लिपि, क्वालि जात्रा नं वय्‌कलं यानादीगु जुल। अथे वय्‌कलं सिरपाः कयादीगु दु। त्वनिवा, नेवाः पुचः, सक्वपाखें नेपाल संवत् 1122, सक्वव्यापी प्रचलित नेपाल लिपि धेंधेंबल्लाः कासाय् न्हापांगु सिरपाः त्याकादीगु जुल। अथे स्वर्णिम युवा क्लब सक्वपाखें नेपाल संवत् 1133 या जुजुस सक्व सखरापुर व्यापी टेबल टेनिस धेंधेंबल्लाः कासाय् नं वय्‌कलं सिरपाः त्याकादीगु जुल। आः हाकनं वय्‌कःपाखें अन्तिम लिपांगु न्यापु बाखं न्यनेगु जुइ। वय्‌कःयात बाखं न्यंकादीत इनाप यानाच्वना। सुभाय्। आः थुगु ज्याझ्वःया दकलय् लिपांगु ब्व लिपांगु ब्वया न्यापु चिबाखं जिं न्यंके छिकपिन्त। दकलय् न्हापांगु चिबाखंया छ्यं खः, काय्‌या म्हगस। हर्षया काय् म्ये हालीम्ह, गिटार नं थाये सः। क्याम्पसया ज्याझ्वलय् गिटार थायाः म्ये हाले वया साप हे यः। वयागु म्ये न्यनाः मनूतय् होश हे तनीगु, हि क्वाइगु, पालिनिसें तं वइगु थौंया आगत खना। थः काय्‌या बानी हलिचां मस्यूगु मखु। व छाय् थथे जुल? अले थौंया ल्याय्म्ह पुस्ता छाय् थथे जुल? व नं वं मस्यूगु मखु। हर्षया कलाः बहनी जा ताना ब्यूब्यूं भुतु भुतु हालाच्वनी। काय् स्यन, काय्‌या बानी बांमलाः, बौजुम्हसित छुं वास्ता हे मदु। थौं येँ फिबो ख्यलय् थःगु असन्तुष्ट सः प्वंकेत छथ्वः निथ्वः यायां यक्व ल्यासे ल्याय्म्हत मुनाच्वन। फुक्कसियां मुखं छगू हे जक सः। उगुं थुगुं खँ हे मदु। खुसिबाः वःथें अपिं गनं जक वल, गनं जक वन, स्वयाच्वंपिं मनूत हे जिल। स्वयां ला स्वयां पुलिसत तकं नं जिल। उपिं न्ह्यः ज्याज्यां वन, वना हे च्वन। सन्ध्या ई जुल, हलिचा टिभी स्वयाच्वन। न्हिच्छिया बुखँ न्यनेत। न्हिच्छिया बुखँ न्यनेत स्वयेत फेसबुक बन्द। आकाझाकां वं हि हि दुगु न्ह्यइपुइ वलिं क्वःगु छपा किपा खन टिभी। कलाःचिके न्यन, काय् वन ला? मवःनि। मामासिनं लिसः बिल। अले घौछि हलिचा सुंक च्वन। हाकनं थः कलाःया लिक्क वनाः वं थःथम्हं गुनुं गुनुं म्ये हालाच्वन। बा, जिमिगु नं व दिं वइतिनि स्व, छिकपिं नं सुखं न्हिलय् खनीतिनि स्व। वं स्यू, वया काय्‌नं कलेजय् आः गुबलें नं थ्व म्ये हाली मखुत। वं म्ये न्यंकाः मेपिन्त जुरुजारु थनी मखुत। हलिचा याकःचा थःगु क्वथाय् वनाः सुक्क सुक्क क्वक्वं मदिक्क काय्‌या म्ये हालाच्वन। बा, जिमिगु नं व दिं वइतिनि स्व। सुभाय्। आः स्वंगूगु ब्वया निपुगु जिं बाखं न्यंके। बाखंया छ्यं दु चेतना। छकः द्यःतय् आकासय् मिटिङ जुयाच्वन। गहन विषयलय् उमि छलफल जुयाच्वन। उपिं फुक्कसियां मुक्कं एजेन्डा खः, मनूतय्सं झीत वास्ता मयात, छुं हे बिन्ता मतल। अन्याय, अत्याचार, बलात्कार, व्यभिचार, भ्रष्टाचार, कुशासन, थः जक नये, थः जक त्वने। मेपिं सिसां मतलब मदु, ज्यां लासां थला। थ्व मनूत थथे मनय् जाल कि थुमिसं पाप धर्मया मतलब मयानाः थौं झी ज्यां लात। आः थ्व समस्याया समाधान गथे यानाः यायेगु? सुनां छुं बिचाः याये मफयाच्वन। फुक्कं अक्कनं बक्क। वं वइगु ख्वाः स्वल, वं वइगु ख्वाः स्वल, तर निष्कर्ष छुं पिहां मवः। फुक्कसियां ख्वाः खिउँ। थुबलय् लाक्क हे चतुर नारद ऋषि अन थ्यंक वल। अले वय्कः हे समस्या समाधानया उपाय न्यन। नारद ऋषि मुसुं मुसुं जक न्हिलाच्वन। छुं दिं लिपा देशय् भुखा ब्वल। बर्खां थाय् थासय् चलं वन। सुख्खा यामय् वा मवयाः हाहाकार जुल। अशान्ति जुल। सिनाज्याया इलय् बँ चिरिचिरि गन। अले फुक्कं मनूतय्सं हाकनं द्यः भाकल यात। द्यःयात लुमंकल। द्यःयाथाय् देगलय् नैवेद्य तयाः पुजा यात। वन। आः पाप कर्म याये मखुत धकाः संकल्प यात। थौं द्यःत साप हे खुसि। उमि नये खन, हाकनं त्वने खन। सृष्टिकर्ता ब्रह्माया काय् नारदयात सकलं द्यःतय्सं सुभाय् बियाच्वन। आः थ्व लिपांगु ब्वया स्वक्वःगु चिबाखं छपु हाकनं न्यंके। काय्‌यात अंस, म्ह्याय्‌यात हंस। थौं सापारु। थुगुसी तिनि मदुम्ह मांया साया वने माःगु। वया काय् जिं स्वम्ह, अले म्ह्याय् नं छम्ह दु, बिया छ्वये धुंकूम्ह। साया वनेत काय्‌पिं शहरं गामय् वल। काय्‌पिं फुक्कं मां दुबलय् हे थःथःगु भाग सम्पत्ति कयाः येँय् च्वनाच्वन। म्ह्याय् नं मां नं मदुगु, दाइपिं नं मदुगु, थः ब्वलंगु व गामय्‌या थःछेँ वल, मांया साया वनेत। लोक भत्यार मकैको भत्यार धइथें साया सिधय्‌काः काय्‌पिं शहरय् लिहां वन। बिचरा म्ह्याय्‌मचा थौं जि थःछेँ हे च्वने, कन्हय् जक वये धकाः भाःतयात धयावःगु। आः छु याये छु याये जुल। अले दाजुकिजापिं लिहां वने धुंकाः आः गन च्वने गन च्वने जुजुं पासा छम्हं लुमनाः थौं तछि वइथाय् हे च्वना, वइथाय् हे च्वने धकाः च्वन। बहनी वं थःगु नुगः चियां ची मफुत। बाथरुमय् वनाः थः मां लुमंकाः अनसं छकः ह्वें ह्वें ख्वल। ख्वख्वं वइत ताल, ख्वख्वं वइत ताल, वया मां नं हुँकनं च्वय् नं छुं छुं धया हःथें जुल। आसे मय् ख्वये मते, जि दु छंके, जिं छन्त स्वयाच्वनागु दु। गुगुं नं इलय् अतःमतः कने मते, आमथे ख्वये मते। वया ख्वः दित। थःथम्हं मन चिल। मांया सम्पत्ति जितः मथ्यानं छु जुल? जिमि मां ला जिगु हंसय् दु हे दुनि धकाः मन त्याकल। आः थ्व छपु चिबाखं, यक्वगु चिबाखंया छ्यं दु, धेंधेंबल्लाः। थ्व चाहिँ खास चाहिँ उखुन्हु छकः चाहिँ आः झी नेवाःत मिले मजू, मिले मजू धाः धाइ, झीत पाः मब्यू नं धाइ। पाः ब्यूसां तःमिनं चाहिँ झी चाहिँ थःथःम्हं तुं ल्वाना, झीसं पाः काः वने मसः। अले व हे सन्दर्भय् चाहिँ उखुन्हु धायेमाल धाःसा तप्यंक हे धाये, उखुन्हु झी बालेन सरकारया पालय् झी नेवाःत छम्ह मन्त्री जुवा धाःगु टाइमय् नं झी थःथःम्हं ल्वाना चाहिँ अन वने मफु, आखिरय् सुथां मन्त्री मयाः उबलय्। व हे सन्दर्भय् चाहिँ जितः नं सुत्वय् सुत्वय् जुया। अले छपु थ्व चिबाखं च्वयागु खः। थ्व चिबाखंया छ्यं खः, धेंधेंबल्लाः। छु धया? जि मज्यू। छाय्? सुनां धाःगु छि मज्यू धकाः? जिं ला मधया। खँ न्ह्यइगु कुतः यानादी मते, जिं बांलाक स्यू। छिं स्यूगुलिं हे गन खिउँ जक ला दुगु मखु नि। छकः गनेद्यः अले ससुद्यःया खँ जुयाच्वन। खबरदार, न्ह्यज्याये धुंगु पलाः लिज्याइ मखुत आः जिगु, गनेद्यःं तमं धाल। ससुद्यः, छितः लिज्या धकाः सुनां धाःगु दु? हलु धकाः स्यूसेंलि कुतिं न्याये म्वाः स्यू, जिं बांलाक हे थु। गनेद्यःं नं वा किचि किचि न्ह्ययाः लिसः बिल। हलु थिल कि हलु कि धकाः मस्यूगु हे छिगु दोष खः। उफ, छिगु मतिभ्रम, छितः गथे थुइके जिं? ससुद्यःं नं छुक्कं खँ ल्हायेत। म्वाः स्यू, सुनं थुइके म्वाः जितः। जिगु म्हय् च्वंम्ह म्ये नं खं, सि नं खं जिं। तर जिं स्वयेबलय् जितः ला मखु, छितः छकः क्यने माःथें च्वनावल स्यू न्हाय्‌पं। गनेद्यःं नं छुक्कं धकाः। ससुद्यःं धाल, छिं थःगु ख्वालय् थःत खंके मयःथें ताल जितः ला। थथे खइ ला? अले छु जितः जक यः धयागु ला ले छि? बाःगु भू आः सी दयावल खः ला? गनेद्यःं लिसः बिल। ससुद्यः, मस्यू जिं। न्हापा थःत निं छकः तालुइ तयाः लना स्वयेगु ला छिं? गनेद्यः, म्हिचाय् ल्वहं घानाः झ्यातुके मास्ति मवः स्यू जितः। खँ मथुल जिं, सत्य सत्य। ससुद्यःं मस्यू पहः यानाः नवात। फुसां मथू पहः यायेत छिके हे सय्‌के माःथें च्वं खइ ला? गनेद्यःं हाकनं नवात। ससुद्यः, नःया बजि जकयां मखु ला छिगु खँ? गनेद्यः, खिपःयात सर्प खंगु जक खः कि गनं छिं? मखु मखु, त्वाःदेवाया क्वय् मत मखंगु जक छिं मखंगु खः। ससुद्यःं लिसः बिल। गनेद्यः, माय्‌बिलिचां त्यपः घय्‌पुइ धकाः हाला जूगुलिं हे थन फुक्कं स्यनाच्वंगु खः। ससुद्यः, तप्यंक धयादिसँ ले, छु सतुबतु थें खँ गाइँगुइँ निकाच्वनादियागु? गनेद्यः, ख्वाः मखंसां यचुगु लखय् छकः थःगु ख्वाः स्वयेगु याःसा बांलाइ ला? मतलब? ससुद्यःं धाल। न्हाय्‌पं ईया प्रतिबिम्ब खः जक धयागु। छिं मिखा तिफिया मफुसा उकिया दोष जितः, छाय् बियागु जक धयागु। भुंगुरुं झंगः, भुंगुरुं झंगः चान्हय् जक मिखा कनाः पात का थन। ससुद्यवं धाल। गनेद्यः, नगु चा थें तल्ल छिगु मिखायात छिं खंके मफुगु हे जिं स्वयेबलय् छितः भ्रम जुयाच्वन। आः झी थौंयात बाय् ला? ससुद्यवं धाल। छाय्, लिबात ला छितः? गनेद्यवं धाल। ससुद्यः, लि मबाःनि, तर यक्व ई वना थें च्वन धयागु। कासा, अथेसा लिपा नापलाये, अले हाकनं खँ ल्हाये। गनेद्यवं धाल। कन्हय् खुन्हु बहनी समाचार वल। गनेद्यवं सर्गः स्वख्वःया शपथ नये मखन। आः थ्व थौंया चिबाखं ब्वने ज्याझ्वःया दकलय् लिपांगु चिबाखं छपु जिं आः न्यंके छिकपिन्त। आः थ्व नं थौंकन्हय्‌या हे सन्दर्भय् थ्व खः न्हापाया च्वया तयागु खः। अय्‌सां नं आः थौंकन्हय्‌या हे सन्दर्भय् मिले जूथें च्वना चाहिँ जिं थ्व नं चाहिँ आः थौं छिकपिन्त न्यंके धकाः जिं थ्व ज्वना वयागु खः। आः जिं चिबाखं न्यंके, चिया धर्म। संसदय् सत्तापक्षया बहुमत दु। बहुमतया बलं मन्त्रीत संसदय् टेंखेलय् त्वरा त्वःपिं द्वहं थें सुयां खँ टेरे याःगु हे मखु। यइयथें विधेयक पास याइगु, ज्यू नं मज्यू, ज्यू मज्यू धाःगु हे मखु। थ्व हे झ्वलय् हाकनं छकः उमि न्हूगु परीक्षण याये मास्ति वल। व खः, कन्हय् ला शनिबार, तर आइतबार धकाः घोषणा याइगु। संसदय् प्रतिपक्षया खुँय् स्वइगु, उमित ललकार याइगु। कन्हय् खुन्हु संसदय् नियमित बैठक जुयाच्वन। थुबलय् लाक्क हे सभामुखया न्ह्यःने अर्थमन्त्रीं सरकारया पाखें छुं छुं खँ तयेत उजं फ्वन। अले सभामुखं उजं बिल। अर्थमन्त्रीं न्ववाना हल। हनेबहःपिं माननीय संसदज्यू, सकलसित जिं थौं नियमित बैठकपाखें थ्व घोषणा याये कि आवंलि कन्हय्‌निसें झी संसदत फुक्कसित थ्व थ्व भतिचा उप्वः सुविधाया घोषणा यानागु दु। 1 डट डट डट, 2 डट डट डट, 3, 4, 5 डट डट डट। सभाय् फुक्कसिनं ल्हापा थाल। सरकारया प्रस्ताव पास जुल। घौछि लिपा हाकनं मेम्ह मन्त्रीं सभामुखया उजं कयाः मेगु छगू प्रस्ताव नं न्ह्यब्वये हल। हनेबहःपिं, आः हाकनं जिं छगू मेगु प्रस्ताव निर्णयार्थ पेश याये त्यना। थ्व नं न्हाचः थें तुं सर्वसम्मतं पास जुइ धइगु भलसा कया। मन्त्रीं न्ववात। हनेबहःपिं, कन्हय् ला शनिबार खः, तर नं सरकारं कन्हय् आइतबार हे खः धकाः घोषणा याःगु दु। थुकियात नं छकः सर्वसम्मतं पास याये माल। बिचरा प्रतिपक्षीत छु याये छु याये जुल। अले तइचुक मैचुक सुंक च्वनेगु बाहेकं उमिके नं हे मदु। सत्तापक्षया संसदत फुक्कं दनाः ल्हापा थानाः प्रस्ताव पास यात। प्रतिपक्ष सुंक च्वनाबिल, चिया धर्म निभाय् यात। सत्तापक्षं हाकनं छकः खँ त्याःगुलिं थःगु ज्याकुथिइ सनिलय् झिलिमिलि मत च्याकाः उत्सव मानय् यात। जिगु यक्व यक्व सुभाय्। थौंया चिबाखं ब्वनेगु ज्या क्वचाःगु जुल। बांबांलाःगु समय सान्दर्भिक चिबाखं न्यंकादिल, वय्कःयात यक्व यक्व सुभाय्। थन लिपा झायादीपिन्त नं हानं हाकनं छकः लसकुस याये। झी मिडिया पार्टनर लहना, मिडिया पार्टनर नेवाः सूचना केन्द्र, मेरो साप्ताहिक, वय्कःपिं थौं ज्या दुगुलिं झायादी मफुत, अय्सां वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय्। चिबाखं च्वमि भाजु रमेश श्रेष्ठजुयात मतिनाजु लःल्हानादीत जि थ्व झी सःदबुया कजि सुधीर ख्वबिजुयात इनाप यानाच्वना। अथे आः झीगु डोर प्राइज लुखा सिरपाःया कुपन लिकानादीत नं जिं रामेशजुयात इनाप यानाच्वना, कविन्द्रजु। त्यो छलका हो। 22 नम्बर बिलन महर्जन। वय्कःयात डोर प्राइज लाःगु जुल। चिबाखंमि राजसपाखें रमेशजुयात उपहार मतिना। चि लःल्हानादीगु ग्वसाः दु, वय्कःयात थन झायादीत इनाप यानाच्वना। फटाफट जुल का। फटाफट जुल। सुभाय् वय्कःयात। हजुर, हजुर। आः झीगु ज्याझ्वः क्वचाःगु जुल। झी ज्याझ्वःपाखें छुं छुं लःल्हानादीत कजि सुधीरजुयात जिं थ्व माइक्रोफोन लःल्हानाः जिं बिदा कायेगु जुल। सुभाय्। हेलो, सुभाय्। सुभाय् दु सभाजु। थन झायादीपिं सकल हनेबहःपिं। ज्याझ्वः तनेमाःगु खँ दु का। झी हनेबहःम्ह साहित्यकार भाजु बक्सीबहादुर अमात्यजुपाखें थ्व चिबाखं वाचकजुयात हनेगु वय्कःया मनसं दुगु जुल। वय्कःया लागि हनेगु मनसं दुगु कारणं झी बक्सीबहादुरयात जिं दबुलिइ ब्वनाच्वना। हेलो। यक्व यक्व सुभाय् बक्सीबहादुर दाइयात। वय्कलं इलय्ब्यलय् झीगु ज्याझ्वःयात हःपाः बीकथं चिबाखं ब्वनादीपिन्त सम्मान यानादीगु जुल। थ्व हे न्ह्यः नं झी राजेश्वरी राजोपाध्यायजुयात नं वय्कलं हनादीगु जुल। अथे नं वय्कःया नुगः थुकथं हे झीगु ज्याझ्वःप्रति क्वसाः यानाच्वनेमाः धकाः मनं तुनाच्वना, वय्कःयात सुभाय् बियाच्वना। झीगु थ्व सः दबू साहित्यया न्याक्वःगु थ्व ज्याझ्वः क्वचाःगु जुल। थ्व ज्याझ्वःया बारे छकूचा खँ तयेत्यना। हरेक पत्रकय् चाहिँ छकू छकूचा खँ तये वनेगु बिचाः दु, छकः यक्व मधासें। थ्व खुक्वःगु पालय् झीसं चिबाखं जक न्यनाच्वना यक्व। खुक्वःगु पालय् छकः बाखं न्यंकेगु ग्वसाः यानाच्वना। बाखं न्यंकेत सु झायादी धइगु खँ थ्व छवाः लिपा अथवा निवाः लिपा चाहिँ थ्व घोषणा जुइ। झीसं सवाः हिलेकथं नं थ्व ज्याझ्वः याये धुनागु जुल। बाखं धायेधुन, अले बाखं 15पु जुइ मखु, उकी बच्छि जक जुइ ला, न्हय्पु च्यापु, इलं लाक्व झीसं बाखं ब्वंकेगु ग्वसाः यायेगु जुइ। थ्व, अले थुके दथुइ हानं मेगु छगू खँ छु धाये धुन धाःसा, थन चिबाखं च्वइपिं जक अथवा बाखं च्वइपिं जक श्रोताया रूपय् झायाच्वनादीगु मदु। कविता च्वइपिं नं दु, मुक्तक च्वइपिं दु, हाइकु च्वइपिं दु, गजल च्वइपिं नं दु। कारणं यानाः झीसं छगू बिचय् लबः ज्याझ्वः थें तुं यायेगु ग्वसाः यानाच्वनागु दु। उकी चाहिँ नि थ्व एकल वाचनय् दुमथ्याःपिं अथवा दुथ्याइ मखुपिं वय्कःपिन्त चाहिँ थःथःगु गजल अथवा हाइकु अथवा कविता अथवा चिबाखं ब्वंकेगु जिमिगु थ्व योजना ग्वसाः दुगु जुल। थ्व न्ह्यवः छिकपिन्त जानकारी बियाच्वनागु जुल। थ्व थन धयाः थौंया लागि थ्व ज्याझ्वः थन हे क्वचाःगु घोषणा याये ज्यू। थन झायादीपिं सकसित सुभाय् बिसें निं थ्व ज्याझ्वः क्वचाःगु यानाच्वना। सुभाय्।